संगवारी हो, कहथे कि शराब हावे बड़ा खराब। अइसने हालत शराब ह छत्तीसगढ़ शासन के बना रखे, चाहे वो पूर्व के कांग्रेस सरकार हो या वर्तमान के भाजपा शासन, सबे मन के ऊपर शराब के भूत ह परेशान करत हावे। अब वर्तमान के भाजपा शासन म बोतल मन म नकली होलोग्राम अउ स्टिकर लगा के मध्य प्रदेश के शराब खपाए के खेल सामने आए हावे। अइसे अनुमान लगाए जात हे कि शराब कारोबारी अउ कोचिया अउ ठेकेदार खुद के सिंडिकेट बना के मध्य प्रदेश ले शराब तस्करी कर ओमा पानी मिला के मात्रा बढ़ात हे, फेर ओला खुद के बनाए नकली होलोग्राम व स्टिकर लगात हे, तेकर बाद म ओला बेचे जात हावय। एकर से ओमन 20 से 30 रुपए तक के फायदा कमात हावय। फेर ए मिलावटी शराब के सिंडिकेट के सदस्य ढाबा मोहल्ला भी घलव म बेचे के काम करत हावय। त संगवारी हो, एक तरीके से राजस्व के नुकसान होथे, संगे संग एमन मिलावटी शराब पिला के शराबी मन ल भी ठगे के काम करत हावय। त संगवारी हो, शराब पीना तो बुरा बात हे, फेर मिलावटी शराब पी के आप मन अपन तबियत भी खराब कर ले हव, त एकर से बच के रहव अउ देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।